शरणं शूरभिशरणं शूरभिशरणं ईश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय विश्वेश्वराय महादेवाय शङ्कराय नमः। ॐ हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकासिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ग्यस्तवे शिवाङ्गिरित्रता गुरुमाहि घोषीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चापदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मद्घोषो मना असत अद्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखक अहिंश्च सर्वाञ्झं भयन् सर्वाश्च धातु धान्यो तराचिः पराशुभ असौ जस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जय जैरघो रुद्रा अभितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखाग्गुहेड इमहे असौ झोव सर्पति नीलग्रीवो विलोहितः उतेनङ्गोपा अद्रेषन्नद्रेषन्नुदहार्जः सदृष्टो मृडयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुके अथो जे अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जाम्ब जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो बप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवां उत अनेशन्नस्य जा इघव आभुरश्यनिखङ्गधिः जाते हेतिर्मीडुष्टमहस्ति बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो ज इखुदिस्तवारे अस्मन्निदेहितं अवतत्य धनुष्ट्वग्गो सहस्राक्षसदे खुदे निशीर्ज शल्यानामुख शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायानातताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां धन्वने मानो महन्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो बधीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः ॐ मानस्तोके तनये मान आयुकिमानो गोकुमानो अश्वेखुरीरिकः मानो वीरान्नुद्रभामिनो बधीरेह विखमन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः क्षक्पिञ्जराय त्विकीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीति
पुष्टानां पतये नमो नमः नमो बप्लुषाय व्याधिनेनानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्रायाततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्ये वनानां पतये नमः नमो रोहिताय स्तप्रतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतयौखधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोखाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नाय यतया धावते सत्त्वनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आभ्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे ककुभायस्ते नानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमः नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इखुधिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रेकायिभ्यो जिगाघोषद्भ्यो मृष्णतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो रक्तञ्जरद्भ्यो विक्रन्तानां पतये नमो नमः नम उष्णीखिरे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इखुमद्भ्यो धन्वायिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो षद्भ्यश्च वो नमः नमो विश्रेजद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमः नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो श्वेभ्यो श्वपतिभ्यश्च वो नमो नमो आभ्याधिनेभ्यो विविधयन्तेभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्त्रग्भो हतेभ्यश्च वो नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्च वो नमो नमो ग्रत्सेभ्यो ग्रत्सपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो अरथेभ्यश्च वो नमो नमः क्षत्रेभ्यः संग्रहीत्रेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यश्च वो नमः नमस्तक्षद्भ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यश्च वो नमो नमः श्वानिभ्यो मृगयोभ्यश्च वो नमो नमः नमः श्वाभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमो नमो भवाय च
रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशयाय च शिपिविष्टाय च नमो मीडुष्टमाय चेखुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च बरीखीयसे च नमो वृद्धाय च सवृधे च नमो ग्र्याय च प्रथमाय च नम आशवे चाजिरा य च नमः शीघ्राय च शीभ्याय च नम ऊर्म्याय च वसवन्याय च नमो नादेयाय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भ्याय च नमो जगन्याय च बुध्न्याय च नमः शोभ्याय च प्रतिसर्जाय च नमो झाम्याय च क्षेम्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नम उर्जाय च खल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नम आशुकेणाय च सुरथाय च नमः शूराय च वभेदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमो बर्मिणे च वरुधिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो कृष्णवे च प्रम्रेशाय च नमो निखङ्गिणे चेखुधिमते च नमस्तीक्ष्णे खवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः कूल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो विद्र्याय च तप्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो वर्ख्याय च वर्ख्याय च नमो वास्तव्याय च वास्त्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च रुणाय च नमः शङ्गवे च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो ग्रेवधाय च दूरेवधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः पार्थाय च वार्धाय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमस्तीर्थ्याय च कुल्याय च नमः शक्त्याय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाहजाय च नमः
किघ्घोशिलाय चक्षणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नम इरिण्याय च प्रपत्याय च नमो वज्याय च गोष्ठ्याय च नमस्तल्प्याय च गेज्याय च नमो हृदज्याय च निवेक्त्याय च नमः काट्याय च गब्बरेष्ठाय च नमः सूक्ष्याय च हरित्याय च नमः पाक्घोषभ्याय च रजस्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नम ऊर्ध्याय च सूद्भ्यर्जाय च नमः पर्णाय च पर्णसदाय च उद्गुरमाणाय च भिघ्नते च नम आकीदते च प्रखीदते च नम इघुकृद्भ्यो धनुष्कृद्भ्यश्च वो नमो नमो वः किरीकेभ्यो देवानाग्निहृदयेभ्यो नमो विचिन्वकेभ्यो नमो विक्षिणत्केभ्यो नम आनिरेहतेभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोहित आसाम्प्रजानामेखां पशूनां माभिर्मारुङ्गोचनः किञ्चन ममत इमा रुद्राय तवसि कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिः यथा समसद्विपदे चतुक्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुराम्ब जाते रुद्रशिवा तनोः शिवा विश्वाहा भेखजी शिवारुतस्य भेखजितया नो मृडजीवसे परिनो रुद्रस्य हेतुर्भ्रेणक्तु पारितवे खस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्भ्यस्तानुगवमीढ्वस्तोका यतनयाय मृड मीढुस्तम शिवतम शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृतिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहिर्भिकीर्द्रभिलोहित नमस्ते अस्तु भगवः जास्ते सहस्रघो हेतयोऽन्यमस्मिन्निव पन्तुताः सहस्राणि सहस्रशो बाहोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि असंख्याता सहस्राणि रुद्रा अधिभूम्याम्ब ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवेन्तरिक्षे भवा अधि ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शितिकण्ठा दिवघ्नो रुद्रा उपस्थिताः ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे वृक्षे कुशक्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि
जेपथां पतिरक्षय ऐलभृधा आयुर्जुधः ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे तीर्थानि प्रचरन्ति श्रेकाहस्तानि गङ्गिणः ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जेने खुपिविद्यन्ति पात्रे खुपिबतो जनान्न ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि ज एतावन्तश्च भूयाग्मुसश्च दिशो रुद्रापितस्तिरे ते खग्मुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमोऽस्तु रुद्रेभ्यो जे दिवि जेखां वरेखमिखवः तेभ्यो 10 प्राचीर्दश दक्षिणा 10 प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मो जष्टनो द्वेष्टितमेखाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जेऽन्तरिक्षे जेखाम्बात इखवः तेभ्यो 10 प्राचीर्दश दक्षिणा 10 प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मो जष्टनो द्वेष्टितमेखाञ्जम्बे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जे पृथिव्यां जेखामन्नमिखवः तेभ्यो 10 प्राचीर्दश दक्षिणा 10 प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मो जष्टनो द्वेष्टितमेखाञ्जम्भे दद्मः ॐ भुः ॐ भुवः ॐ स्वः प्रथमः शिवार्पणमस्तु अथ द्वितीयः हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिने तयानस्तन्वाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामि गुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ह्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि घोषीः पुरुखं जगत शिवेन वचसा गिरिशाच्च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मघो सुमना असत अधियवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखग अहिंश्च सर्वाञ्झम्भयन् सर्वाश्च धातुधान्यो धराचिः परासुव असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जय चैनघो रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखाघोहेड इमहे असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अद्रेशन्नद्रेशन्नुजहार्जः सदृष्टो मृडयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके
अथो जे अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जाम्ब जाश्च ते हस्त इकवः पराता भगवो वप विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत अनेशन्नस्य जा इघव भूरस्य निखङ्गधिः जाते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो ज इखुदिस्तवारि अस्मन्निधेहितं अवतत्यधनुष्वग्गो सहस्राक्षसदेखुदे निशीर्जशल्यानामुखाशिवो नः सुमना भव नमस्त आयुधायाना तताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षिताम्बा मानो बदेहि पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोके तनये मान आयुखे मानो गोकुमानो अश्वे खुरीरिकः मानो वीरान्मुद्रभामिनो वधीरेह विखमन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः शक्तिञ्जराय त्विखीमते पथीनां पतये नमे परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इखुधिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रेकायिभ्यो जिगाघोषद्भ्यो मुषतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो रक्तञ्चरद्भ्यो विक्रेन्तानां पतये नमः नम उष्णे किणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इकुमद्भ्यो धन्वायिभ्यश्च वो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयचद्भ्यो सत्यश्च वो नमो नमः विश्रेभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यश्च वो नमो नमोऽष्टिशद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमः नमः सम्भवाय च सभापति च नमः नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो श्वेभ्यो श्वपतिभ्यश्च वो नमो नमो अभ्यादिनीभ्यो विविधयन्तीभ्यश्च वो नमो नम उगणाभ्यस्त्रगोहतेभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो वातेभ्यो प्रातपतिभ्यश्च वो नमो नमो ग्रत्सेभ्यो ग्रत्सपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः
नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो अरथेभ्यश्च वो नमः नमः क्षत्रेभ्यः संग्रहीत्रेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यश्च वो नमः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कल्मारेभ्यश्च वो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यश्च वो नमो नमः श्वानिभ्यो मृगयोभ्यश्च वो नमः नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्पाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कपर्दिने च विप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशयाय च शिपिविष्टाय च नमो मीडुष्टमाय ते घुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वरेकीयसे च नमो वृद्धाय च सवृद्धे च नमोऽग्र्याय च प्रथमाय च नमः आसवे चाजिराय च नमः शीघ्राय च शिभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमो नादेयाय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भ्याय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः शोभ्याय च प्रतिसर्जाय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमः श्लोक्याय च वशान्याय च नमः उर्वजाय च खल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुकेणाय च शूरथाय च नमः शूराय च वभेदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमो वर्मिणे च वरुधिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो कृष्णवे नमो सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो झाम्याय च क्षेम्याय च नमः श्लोक्याय च वशान्याय च नमः उर्वर्जाय च खल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुकेणाय च शूरथाय च नमः शूराय च वभेदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमो वर्मिणे च वरुधिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो कृष्णवे च प्रम्रेशाय च नमो निखङ्गिणे चेखुधिमते च नमस्तीक्ष्णे खवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च निप्याय च नमः कुल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च वैशन्ताय च नमः
लोप्याय च वट्याय च नमो विघ्र्याय च तप्याय च नमो वेद्याय च विद्युत्याय च नमो वर्ख्याय च वर्ख्याय च नमो वात्याय च रेक्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्कवे च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो ग्रेवधाय च दूरेवधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः पार्थाय च वार्धाय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमस्तीर्थ्याय च कुल्याय च नमः शक्त्याय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः इग्घोशिलाय च क्षयाणाय च नमः कपर्दिने च पुलस्ताये च नमः इरिण्याय च प्रपद्याय च नमो व्रज्याय च गोष्ठाय च नमो कल्प्याय च गेह्याय च नमो रुदध्याय च निवेद्याय च नमः काट्याय च रेक्म्याष्ठाय च नमः शुक्याय च हरित्याय च नमः आकुशव्याय च रजस्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः उर्वर्जाय च सूर्वर्जाय च नमः नमः च पर्णसदाय च नमः उद्गुरमाणाय च विघ्नते च नमः आखीदते च प्रखीदते च नमः इगुकृभ्यो धनुष्कृभ्यश्च वो नमो नमो वः किरीकेभ्यो देवानाग्निहृदयेभ्यो नमो विचिन्वकेभ्यो निक्षिणकेभ्यो नमः आनिरेहतेभ्यः द्रापे अन्धसस्पदे दरिद्रनीललोहित आसाम्प्रजानामेकां पशूनां माभेर्मारुङ्गोचनः किञ्चन ममत इमा रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिः चथा समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं जाते रुद्रशिवा तनूः शिवा विश्वाहा भेखजी शिवारुतस्य भेखजी तया नो मृडजीवसे परिणो रुद्रस्य हेतिर्व्रणक्तो परित्वे खस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा मघवद्भ्यस्तानुकविमीवस्तो कायतनयाय मृड मीठुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकीर्त्रभिलोहित नमस्ते अस्तु भगवः चास्ते सहस्रगुहेतयो न्यमस्वन्निव पन्तुताः सहस्राणि सहस्रशो बाहोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृधि
असङ्ख्याता सहस्राणि जे रुद्रा अधिभूम्याम् ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवेन्तरिक्षे भवा अधि ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शितिकण्ठादिवग्गो रुद्रा उपसृताः ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे वृक्षे कुशपिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे पथाम्पति रक्षय ऐलवृधा आयुर्जुदः ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे तीर्थानि प्रचरन्ति श्रेकाहस्तानि खङ्गिणः ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जेन्ये कुपिविलियन्ति पात्रे कुपिबतो जनान्न ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि ज एतावन्तश्च भूयाकुशश्च दिशो रुद्रापितस्थिरे ते खाकुसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमोऽस्तु रुद्रेभ्यो जे दिवि जे खाम्बरेखमिखवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मोजश्च नो द्वेष्टितमेखाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जेऽन्तरिक्षे जे खाम्बात इकवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मोजश्च नो द्वेष्टितमेखाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जे पृथिव्या जे खामन्नमिखवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मोजश्च नो द्वेष्टितमेखाञ्जम्भे दद्मः ॐ भुः ॐ भुवः ॐ स्वः तृतीयः शिवार्पणमस्तु अथ चतुर्थः हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः झाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ता विचाकशीः झामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ग्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमा हि घोषीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाच्चा भदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मग्गो
सुमना असत अद्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिकक अहिंश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च धातुधान्यो धराचिः पराशुभ असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जय चैनघो रुद्रा अभितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैकाग्गुहेड ईमहे असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अद्रेसन्नद्रेसन्नुजहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेरुके अथो जे अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जाम्ब जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो बप विजयन्तनुः कपर्दिनो विशल्यो बाढवा उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्यनिखङ्गधिः जाते हेतिर्मे दुष्टमस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो ज इकुदिस्तवारे अस्मन्निदेहितम्ब अवतत्यधनुष्वग्घो सहस्राक्षसते खुदे निशीर्च शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय कृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो वधीः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोकुमानो अश्वेकुरीरिकः मानो वीरान्नुद्रभामिनो वधीरेह विकमन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः शक्तिञ्जराय त्विखीपतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमः नमो बब्लुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्ते वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नम उच्चैर्घोखाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमो कृत्स्नाय तया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आभ्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे
ककुभायस्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इघुधिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रेकायिभ्यो जिगाघोषद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यो विक्रेन्तानां पतये नमः नम उष्णीखिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इघुमद्भ्यो धन्वायिभ्यश्च वो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयचद्भ्यो सद्भ्यश्च वो नमो नमो विसृजद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो ध्यावद्भ्यश्च वो नमः नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो श्वेभ्यो श्वपतिभ्यश्च वो नमो नमो आभ्याधिभ्यो विविधयन्तिभ्यश्च वो नमो नम उगणाभ्यस्त्रिगो हतिभ्यश्च वो नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्च वो नमो नमो कृच्छेभ्यो कृच्छपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः नमः सेनाभ्यः सेनानीभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो अरथेभ्यश्च वो नमो नमः क्षत्रेभ्यः संग्रहीत्रेभ्यश्च वो नमो नमो क्षरद्भ्यो रसकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यश्च वो नमो नमः स्वानिभ्यो मृगयोभ्यश्च वो नमः नमः श्वाभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशयाय च शिपिविष्टाय च नमो मीढुष्टमाय ते कुमते च नमो ह्रस्वाय च नमो वामनाय च नमो बृहते च वरेखीयसे च नमो वृद्धाय च सवृद्धे च नमोऽग्र्याय च प्रथमाय च नम आसवे चाजिराय च नमः शीघ्राय च शीघ्राय च नम ऊर्म्याय च वस्वन्याय च नमो नादेयाय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भ्याय च नमो जगन्याय च गुज्ञाय च नमः सोभ्याय च प्रतिसर्जाय च नमो क्षम्याय च क्षेम्याय च नमः
श्लोक्याय च वसान्याय च नम ऊर्ध्वर्जाय च खल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः स्रवाय च प्रतिस्रवाय च नमः आशुखेणाय च शूरथाय च नमः शूराय चावभेदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमो वर्मिणे च वरुधिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो कृष्णवे च प्रम्रेशाय च नमो निखङ्गिणे चेकुधिमते च नमस्तीक्ष्णे खवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च निप्याय च नमः कुल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च वैशन्ताय च नमः कोप्याय च वट्याय च नमो विद्याय च तप्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो वर्ख्याय च वर्ख्याय च नमो वास्त्याय च रेक्ष्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय चारुणाय च नमः संगवे च पशुपतये च नमः उग्र्याय च भीमाय च नमो ग्रीवधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः पार्जाय च वार्जाय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमस्तीर्त्याय च कुल्याय च नमः सख्याय च भेन्याय च नमः शिख्याय च प्रवज्याय च नमः किग्घोषिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्ताये च नम इरिण्याय च प्रपथ्याय च नमो वर्ज्याय च गोष्ठ्याय च नमस्तल्प्याय च गिर्जाय च नमो हृदज्याय च निवेप्याय च नमः काट्याय च गब्बरेष्ठाय च नमः शोक्याय च हरित्याय च नमः पाग्भुसभ्याय च रजस्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्ध्याय च सूर्याय च नमः पर्णाय च पर्णसदाय च नमः उद्गुरमाणाय च भिघ्नते च नमः आखीदते च प्रखीदते च नमः इकुकृभ्यो धनुष्कृभ्यश्च वो नमो नमो वः किरीकेभ्यो देवानाघुहृदयेभ्यो नमो विचिन्वक्तेभ्यो नमो विक्षिणत्केभ्यो नमः आनिरेहतेभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोहित आसाम्प्रजानामेकां पशूनां माभिर्मारोङ्गोचनः किञ्चनाममत इमा रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरा महे मतिः
यथा समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् जाते रुद्रसेवा तनोः शिवा विश्वाहा भेखजी शिवारुतस्य भेखजी तयानो मृडजीवसे परिणो रुद्रस्य हेतुर्व्रणक्तो पार्थवे कस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्भ्यस्तनुक्वमीढ्वस्तोकायतनया यमृड मेढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृत्तिं वसान आचरपिना कं बिभ्रदागहि विकीर्द्रविलोहित नमस्ते अस्तु भगवः जास्ते सहस्रको हेतयोन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रशो बाहोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचिरामुखाकृते असंख्याता सहस्राणि जे रुद्रा अधिभूम्याम्ब एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तस्मसि अस्मिन्महत्यर्णवेन्तरिक्षे भवा अधि एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शितिकण्ठादिवघ्घो रुद्रा उपसृताः एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे वृक्षे कुशक्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे पथाम्पतिरक्षय ऐलभृता आयुर्जुदः एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जे तीर्थानि प्रचरन्ति श्रेकाहस्तानि खङ्गिणः एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि जैन्ये कोऽपि विजयन्ति पात्रे कुपिबतो जनान् एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि ज एतावन्तश्च भूयाग्ोषश्च दिशो रुद्राभितस्थिरे एकाग्ो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमोऽस्तु रुद्रेभ्यो जे दिवि जेकाम्बरेखमिखवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचिर्दशोदिचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मोजश्च नो द्वेष्टितमेकाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जेऽन्तरिक्षे जेकाम्वाद इघवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचिर्दशोदिचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मोजश्च नो द्वेष्टितमेकाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जे पृथिव्या जेखा मन्नमिखवः
तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्विक्मोजश्चनो द्वेष्टितमेकाञ्जं ते ददमः ॐ भुः ॐ भुवः ॐ स्वः पञ्चमः शिवार्पणमस्तु अस्तु अमृताभिषेकः अथ शुद्धोदकस्नानम् अथ शुद्धोदकस्नानम् हरिः ॐ शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालस्त आश्विनाः शेतः शेताक्षो ऋणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाझामा अवलिप्ता रौद्रा नभोरूपाः पार्जन्याः गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेन्द्रतनया चरमन्वती वैदिका क्षिप्रा वैत्रवती महासुरनदी ख्याता जया गण्डकी पूर्णा पूर्णजले समुद्रसहिता स्नानं सदा मङ्गलं कुर्वन्तु भो स्नानकम् गंगा सरस्वतीरेवा पयोष्णी नर्मदा जले स्नापितोऽसि मया देव यतः शान्तिं प्रयच्छ मे भगवते नमो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि हरिः ॐ तस्माद्यज्ञात् सर्वाहुतरचः सामानि जगनीरे छन्दाघोषे जगनीरे तस्माद्यजुस्तस्मादजायत असौझो सर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अद्रेशन्नद्रेशन्नुदहार्चः सदृष्टो मृडयाति नः सर्वभूषातिकेशं ये लोकलज्जा निवारणे मयोपपादिते तुभ्यं वाससी प्रतिगृह्यताम् भगवते शाम्ब सदाशिवाय रुद्राय रुद्राय नमो नमो नमः वस्त्रं समर्पयामि हरिः ॐ तस्माद्श्वा अजायन्त झेकेचो भयादतः गावो ह जग्निरे तस्माज्जाता अजावयः नवभिस्तन्तुभिर्युक्तं त्रिगुणं देवतामयम् उपवीतं मया दत्तं गृहाण परमेश्वर भगवते साम्ब सदाशिवरुद्राय नमो नमः यज्ञोपवीतं समर्पयामि अथ गन्धं मा हरिः ॐ त्वां गन्धर्वा अखनौ स्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः
त्वामोखदेशो मो राजा विद्वान्यक्ष्मादपुच्यत भगवते साम्ब सदाशिवरुद्राय नमो नमः गन्धं समर्पयामि अक्षतान्न ओमक्षन्नमी महदन्तज्जवप्रिया अधूखत अस्तोखत स्वभानवो विप्रानविष्टयामतीजोझान्विन्द्रते हरि अक्षतास्तु सुरश्रेष्ठा कुङ्कुमग्धा सुशोभिता मयो निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वरी अक्षतान् समर्पयामि पुष्पाणिं हरिः ॐ यत्पौरुखं व्यदतुः कथिताभ्यकल्पयन्न मुखं किमस्यासीत् किं बाहु किमूरुपाद उच्येते माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया नीतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम् ॐ विजयन्दनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इगव आभूर्ष्य निखङ्गतिः ॐ भूर्भुवः स्वः शाम्ब सदाशिवाय महारुद्राय नमो नमः पुष्पाणिं समर्पयामि अथ बिल्वपत्राणि बिल्वपत्रं च ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुतं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् भगवते साम्ब सदाशिवरुद्राय नमो नमः बिल्वपत्राणि समर्पयामि अथ रुद्र अङ्गपूजनं हस्ते अक्षतान् गृहीत्वा धूपं हरिः ॐ ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः ग्रतः ऊरु तदस्य जद्वैश्यः पद्भ्याकुशूद्रो अजायत वनस्पतिरसद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तम आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् भगवते साम्ब सदाशिवरुद्राय नमो नमः धूपम् आघ्रापयामि दीपं हरिः ॐ चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत साज्यवर्ते समायुक्तं वाह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं ते विरापः भगवते साम्ब सदाशिवरुद्राय नमो नमः दीपकं सन्दर्शयामि नैवेद्यं ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षघूंषिष्णोर्द्यौः समवर्तत पृथिव्यां भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन् ॐ ब्रह्मार्पणं ब्रह्मवीर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना भगवते नमो नमः नैवेद्यं निवेदयामि ॐ नैवेद्यान्ते पूर्वाभूषणं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि हस्तप्रक्षालनम् आचमनीयजलं समर्पयामि ह्रीमिति प्रज्वाल्य नमः इति सम्पूज्य ज्वालामालिन्यै नमः रत्नेश्वर्यै नमः
हरिः ॐ आरात्रि पार्थिवगोरजः पितुरप्रायिधामभिः दिवः सदागुंसि बृहति वितिष्ठस आत्वेखं वर्तते तमः ॐ जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगे दारा ओम हर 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 महादेव एकानन चतुरानन पंचानन राजे ओ शिव पंचानन राजे हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे ओम हर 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 महादेव दो भुज और चतुर भुज दस भुज यति सोहे हो सेव दश भुज तेषो हे तीनों रूप निरखताम तीनों रूप निरखता त्रिभुवन मन मोहे ओम हर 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 महादेव अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी हो शिव रुंडमाला मालाधारी चंदन मृगमद शोभे चंदन मृग मद शोभे भाले शुभकारी ओम हर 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 महादेव श्वेतांबर पीतांबर व्यागांबर यंगे हो शिव व्यागांबर अंगे सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे ओम हर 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 महादेव कर मध्ये तु कमंडलो चक्र त्रिशूल धरता हो शिव चक्र त्रिशूल धरता जग करता जग भरता जग करता जग भरता जग हर संहरता ओम हर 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 महादेव शिव काशी में विश्वनाथ विराजे भजतां ब्रह्मचारी हो शिव भजता ब्रह्मचारी नित नित भोग लगावत नित नित भोग लगावत महिमायति न्यारी ओम हर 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 महादेव प्रणवाक्षर की मध्य ये तेनो एका हो शिव तेनो एका करत शिवानंद स्वामी मन रटत भोळानंद स्वामी सुख संपत्ति पावे हर कैलासे जावे भोला शंभो दुख हरसे ओम हर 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 महादेव ओम जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगे दारा ओम हर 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 महादेव ओम हर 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 महादेव कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मंगलम भगवान विष्णुर्मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरि सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते भगवते सांब सदाशिवरुद्राय नमो नमः आरार्तिक्यं समर्पयामि जलेन शीतलीकरणं पुष्पै दिव्याभिवन्दनं हस्ताय दिव्याभिवन्दनं दशदिक्षुश्च देवताभिवन्दनं हस्ते मन्त्रपुष्पाञ्जलिं गृहीत्वा ॐ जग्नेन जग्नमय जन्ददेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः शचन्त चित्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर गृहाण जगदीश्वर भगवते सांब सदाशिवरुद्राय नमो नमः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणां त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्याद्रविणां त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव त्वमेव सर्वं मम देव देव विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः सहस्रकोटि युगधारिणे नमः जय शिव शंकर नमामि शंकर जय शिव शंकर जय शिव शंकर नमामि शंकर जय शंभु जय जय शंभु जय शिव शंकर नमामि शंकर शंकर जय जय शंभो जय शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो जय शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो जय शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो
हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो जय शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर हर शिव शंकर जय शरणं हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो जय शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो जय शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो हर शिव शंकर नमामि शंकर जय शंकर जय जय शंभो सुरभिशरणं सुरभिशरणं